औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम viewers, multi amazing videos channel में हम आपको कहते हैं खुश आमदीद। व्यूअर्स, उम्मीद है कि आपको हमारी वीडियोस पसंद आ रही होंगी। अगर हमारी वीडियो आपको पसंद आ रही हैं तो वीडियो को लाइक ज़रूर करें। व्यूअर्स, ये अभी ताज़ा सुई भैंस है, उसको ये गुड़ दे रहे हैं। ये मैं आपको दिखाता चलूँ। गुड़ खाना आता है। अच्छा, ये व्यूअर्स, ये देखें किस तरीके से ये देते हैं गुड़ इसको। फिर इनसे पूछते हैं कि इस गुड़ देने के क्या क्या फ़ायदे हैं। ये देखें, गंद पित्त छॾींदी, इहो फ़ाइदो आहे। चोकड़ो लहंदे न, बुत जो सुर लहंदे। अच्छा व्यूअर्स, इनसे पूछते हैं कि मिला फेंकने के लिए ये क्या क्या देते हैं। ये अभी गुड़ दे रहे हैं और उसके अलावा ये क्या देते हैं वो भी इनसे पूछते हैं। ये आप देखें गुड़ देने का तरीका। व्यूअर्स, ये भैंस के मुंह में हाथ देना जो है ना, ये किसी इंफॉर्मेटिव बंदे का ही काम होता है। ऐसा ना हो कि मेरी वीडियो देखकर आप भी मुंह में हाथ दे दें, फिर खाली बाजू चला है, क्योंकि ये अगर काटने में आए तो हाथ काट देगी। ये आप देखें, ये साइड से हाथ देते हैं। ये देखें, इसकी बड़ी टेक्निक होती है भाई। है ना, ये भी मुझसे इनकी भैंस डर रही है शायद। यस, ये भी मैं आपको दिखाता चलूँ। ये भैंस है, इसने दो बच्चे दिए हैं, दोनों मेल हैं। कहाँ पेटा इनके? टियो पेटा पेरी हिकिड़ो हिकिड़ो ॾिनो। अच्छा यस, ये तीसरा सुआ है अभी। ये ॿई बि उथारे ॾेखारी और ते करे उथारे ॾेखारी बराबर ॾिसे गॾु बीठल। ये देखें व्यूअर्स, उठा के दिखा रहे हैं ये आपको। दो बच्चे हैं इसके, ये गॾु बि यार मां जा भले लगी तो ॾिसनि दवा के। दूसरा भी खोल के आगे करके दिखा रहे हैं। ये देखें, ये मुझसे घबरा रही है शायद भैंस। सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। सर आपका नाम? गुलाम नबी। गुलाम नबी बुग्यो। गुलाम नबी बुग्यो। ये कौन सा गांव है आपका? भिड़ो। भिड़ो, हाँ, सोनचिड़ी भिड़ो। सोनचिड़ी भिड़ो। वैसे ये सोनचिड़ी भिड़ो गांव है इनका, और ये तलक शदादपुर में आता है, डिस्ट्रिक्ट सांगड़ में। इनकी भैंस ने दो बच्चे दिए हैं, ये आप देखें। कितने दिन हुए हैं इसको सोए हुए? 15 दिन। 15 दिन हुए। अभी दूध की क्या प्रोडक्शन है इसकी? इसके 10 किलो होगी। 10 किलो होगी सारे में। बच्चों को क्या कितने पिलाते हैं आप? दो थन देते हैं। हाँ, आगे वाले या पीछे वाले? आगे वाले। आगे वाले दोनों इनको देते हैं। हाँ, ये देखो इसका कैसा है। अच्छा, पीछे वाले थनों में से कितना दूध निकालते हैं आप? पीछे वाले में 5 किलो। 5 किलो निकालते हैं आप। अच्छा, से आप चेक करें। ब्रीडर कौन सा है आपके पास? ये दो पाडो। पाडो आहे मुंहिंजो पंजो। पंजनि में जो के ना, ये केड़ी माना नस्ल केड़ो आहे? नस्ल कुंडियूं आहिनि। कुंडियूं, हीअ कुंडियूं सभु ही हिकिड़ो ई नस्ल आहे। हिकिड़ो ई नस्ल आहे। हां यस, ये बदीन वारो नस्ल है। हां, बदीन। यस, ये बदीन की कुंडी भैंसें हैं, और इनके पास जो ब्रीडर है वो भी आपको दिखाते हैं। यस, ये ब्रीडर चेक करें। घणा ॾंद आहे? 4 ॾंद। ये 4 दांत ब्रीडर है, कुंडी ब्रीड का है। आप इसके सींग वगैरह भी मैं आपको चेक कराऊँ, ये आप देखें। पंजी में जो हां, पंजी में इन जी मां खपाए छॾियो। खपाए छॾियो? हां। छो भला? बस इहो ज़रूरतूं आहिनि। हाँ, वो होता है। चलो, माशाल्लाह ब्रीडर चेक करें, खूबसूरत ब्रीडर है। अभी 4 दांत है। ये अञा कद बुद कंदो वधीक? ये बता रहे हैं कि अभी इसकी हाइट और भी बढ़ेगी। आप देखें जी। अच्छा, पूरा ॾंद कंदो पोइ। صحيح. پنهنجي مڙس جي قد کان وڏو ٿئي. بس एक और जोटी है इनके पास, ये पहलन है अभी। इन जो खीर जो छा रिजल्ट आहे? इहा खीर अॻियां त ॾींदा आहियूं, पर पोयनि मां 4 किलो ॾींदा। पोयनि मां 4 किलो ॾींदा आहियो, अॻियां फ़र्क़ु ॾींदा आहियो। जैसे आगे वाले 2 थन बच्चे को देते हैं और पीछे वाले जो 2 थन है उसमें से ये बता रहे हैं कि 4 किलो दूध निकालते हैं। ये हिननि खे ॾींदा छा आहियो माना खुराक में? ॾींदा आहियूं फीड। फीड कहिड़ी कंपनी जी ॾींदा आहियो? हिलाल मीज़ान। अच्छा, फीड घणी ॾींदा आहियो हिकिड़ी में खे? हिकिड़ी में खे 3 किलो। 3 किलो जी। वो माना 1.5 किलो करे या हिकिड़ी माल ते? 1.5 किलो। अच्छा जी। अच्छा व्यूअर्स, एक दिन का एक भैंस को ये बता रहे हैं कि 1.5 किलो सुबह, 1.5 किलो शाम, 3 किलो ये वंडा फीड देते हैं। उसके अलावा ये गंदम का दलिया और चोकर और तूड़ी वगैरह ये देते हैं। अच्छा, ये गंद छॾण जे लाइ ॿियो छा छा ॾींदा आहियो उन्हनि खे? गुड़ ॾींदा आहियूं, गुलकंद, जीरो। घणी घणी मिक़दार में ॾींदा आहियो? गुड़ ख़तमु करे पोइ वरी पाव पाव। इहो कीअं ॾींदा आहियो? माना इहो गुड़ कांइ ॾींदा आहियो? गुड़ रोज़ न वियामंदी आहे न त पोइ वियामंदी आहे त पोइ असीं 2 ॾींहं गुड़ ॾींदा आहियो? ॾींदा लाॻी अथव 4-5 ॾींहं। 4-5 ॾींहं। घणो गुड़ खाराए वेंदा आहियो हिकिड़ी में? हिकिड़ी में 10 किलो खाराए वेंदा आहियूं, 10-12 किलो। 10-12 किलो गुड़ हिकिड़ी में खे? घणो कोन्हे यार इहो? न घणो कोन्हे, मेन खे जेतिरो ॾिबो न ओतिरो सही अथनि। ओतिरो सही अथनि। गुड़ भला खीर लाइ बि वधीक बहितर आहे या रुगो गंद छॾण जे लाइ? अच्छा व्यूअर्स, ये बता रहे हैं कि 8-10 दिन तक ये इनको गुड़ देते हैं भैंसों को मेला फेंकने के लिए, और उसके अलावा गुलकंद देते हैं। ॿियो छा ॿुधायो? जीरो, जीरो और हुरबो। हाँ व्यूअर्स, ये जीरा देते हैं। जीरो घणो ॾींदा आहियो? जीरो पा रोज़। पा रोज़ घणा ॾींहं? 10 ॾींहं, 5 किलो। 5 माना 10 ॾींहं, 2.5 किलो थी वियो जीरो। जी हाँ। अच्छा व्यूअर्स, 2-2.5 किलो तक ये जीरा देते हैं। हुड़बो? हुड़बो बेहतर है। हुड़बो 2-2.5 किलो ॾींदा आहियो। व्यूअर्स, ये हम इनको इसको शायद हालिया कहते हैं उर्दू में, 2-2.5 किलो वो देते हैं। और गुलकंद? गुलकंद 2 किलो। 2 किलो कन उहो माना मुठिया ठाहे ॾींदा आहियो? हा मुठिया, हुन सां गॾु। अच्छा, कागज़ में वेड़े। अच्छा, ये अभी जो आपने चीज़ें बताई हैं, आप ये मेला फेंकने के लिए जो देते हैं, इनमें दूध के लिए कौन कौन सी चीज़ें हैं? गुलकंद है, गुलकंद है और जीरा, और जीरा, गुलकंद और जीरा। अच्छा, गुलकंद और जीरा ये दूध के लिए हैं। जी हाँ। और हालिया ये गांद फेंकने के लिए, मेला फेंकने के लिए। गुड़ और हालिया मेला फेंकने के लिए हैं, और गुलकंद और जीरा जो है वो दूध बढ़ाने के लिए। अच्छा, ये आप 10 दिन तक देते हैं? जी हाँ। अच्छा, ये जो जब भैंस ताज़ा सुई होती है तो इसको फिर वो जो खल बनोला वगैरह ये भी देते हैं या ये बंद करते हैं कुछ दिन? ये कुछ दिन बंद करते हैं। कितने दिन तक बंद करते हैं? 3-4 दिन तक बंद करते हैं। 3-4 दिन तक बंद करते हैं। फीड कौन से कौन दिन इसकी स्टार्ट करते हैं फिर? फीड चलती रहती है, चलती रहती है, जैसे सूती है तो देना शुरू कर देते हैं। चोकर और फीड, चोकर और फीड। दलिया? दलिया बंद कर देते हैं। बंद, वो कितने दिन बंद करते हैं? 4 दिन तक। 4 दिन तक। अच्छा, उसके बाद जब देते हैं तो भिगो के देते हैं या ऐसे भिगो के? अच्छा, वो कितनी मिकदार में देते हैं आप? वो देते हैं 1 किलो, 1 किलो, 1 किलो एक टाइम का। जी हाँ। अच्छा यस, ये आपने सुना, इंशाल्लाह आपको इनकी जो इन्होंने चीज़ें बताई हैं उनमें से फ़ायदा होगा। अगर किसी भाई को और कोई सवाल ज़हन में आया हो तो वो कमेंट बॉक्स में रब्ता करें तो इंशाल्लाह इनसे पूछ के वो भी आपको बताएंगे। ही मैं कहाँ से बेटा? जी 11 बेटा। जी हाँ। ये आप कुंडिन में आए? जी हाँ। सभिनी में आई है। सभिनी जी आहे। इन खां शुरुआत कई तव्हां? जी हाँ। अच्छा। न हिन जूं ॿियूं कोई असांजूं खपाईंदा। अच्छा, इन जो हींअर छा आहे? पाॾी आहे। पाॾी आहे हींअर? घणो टाइम थियो विया हिनखे? हिनखे थिया 20-22 ॾींहं। 20-22 ॾींहं। हिन जी खीर जी रिज़ल्ट छा आहे? अॻियां त हुनखे पाॾी खे पोयनि मां 5 किलो। पोयनि मां 5 किलो। अच्छा व्यूअर्स, ये इसको भी आगे अगले जो 2 थन है वो बच्चे को देते हैं, पीछे वाले 2 थनों में से 5 किलो दूध निकालते हैं इसका। हिन जो एवरेज खीर घणो थींदो? जी 10 किलो। 10 किलो एवरेज थी वेंदी हिकिड़े टाइम जी? हाँ। अच्छा व्यूअर्स, एक टाइम का 10 लीटर ये बता रहे हैं कि एवरेज इसकी आएगी, और ॿिन्ही टाइमनि जो 20 किलो ताईं। जी हाँ। 2 टाइम का ये 20 किलो तक दूध बता रहे हैं इसका। उसमें ये 3 किलो उसको वंडा भी देते हैं। पोइ जेतिरो खीर हुजे उन हिसाब सां घणो माना फीड घणी ॾिजे? खीर जे हिसाब सां ॾींदा आहियो या ईअं ॾींदा आहियो? माना जी हाँ। اڇا. پر اسين حال گهٽ ٿا ڏيون، هي تازيون ويل هون نه. اڇا. ان جي ڪري. معنيٰ هي پوء کير تي گهڻن ڏينهن کان پوء اينديون آهن؟ کير تي اينديون آهن مڙئي 10-15 ڏينهن کان. 10-15 ڏينهن کان پوء. ها، اسين ته هاڻي انهن کي تڪليف آيل هوندي آهي، هي ها. هوندو آهي نه، انهي جي اڇا ڪري. ويوز، ये बता रहे हैं 10-15 दिन तक जो है ये इनको खुराक कम देते हैं। उस 10-15 दिन के बाद जब भैंसें दूध पे आना शुरू होती हैं तो फिर उनको दूध देते हैं, फीड और वंडा जो है ज़्यादा बढ़ा के देते हैं जी। अच्छा, हीअ इहो कहाँ पेट आहे? इहे इन जी खीर जी छा रिज़ल्ट रही आहे? साॻी आहे माना। अच्छा। हीअ में असांजी अथई हिकिड़ो ॾींहुं बि कॾहिं असां हिनखे ॾुहणु कोन छॾियो आहे। 4 पेट विया, इहा लाॻी थी, 4 ई वछियूं ॾिनियूं अथसि, ऐं जीअं लॻे थी त वरी वियामे थी, उन ॾींहं ताईं बि ॾुहूंसि। अच्छा, माना उहो खीर ख़तमु कोन थी करे? ख़तमु करे ई कोन थी, 4 पेट थी। आख़िर ताईं घणो खीर ॾींदी आहे? उहो ई साॻियो रखियो वेंदी आहे। जेको आहे उहो माना इहो। उहो रखियो। अच्छा व्यूअर्स, ये आप देखें, ये बता रहे हैं कि ये जब भैंस प्रेग्नेंट होती है तो ये दूध खुश्क नहीं करती, यानी कि फिर दोबारा सू जाती है, लेकिन खुश्क नहीं। पोइ हिन जो पिस त कोन थींदो हूंदो? पिस कोन थींदो। हिकिड़ो वेलो, हिकिड़ो पहिरियों माना उहो पिस हिकिड़ो थींदो। वेलो। राति जो ॾूंहुं न, अच्छा। सुबुह जो थींदो, वरी बसि साॻियो खीर। अच्छा। हा। पोइ हिन जूं पाॾियूं ॿियूं आहिनि तव्हां वटि? हा, पाॾियूं आहिनि। कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि? उन्हनि में इहा ख़सलत आहे या कोन्हे उन्हनि में? उहा पहिरीं रस जेका आई पहिरां टियाणी आहे रस। उहा पहिरां कोन ॾिसी आहे जी, हा, उहा। हा। ऐं उहा खीर सुकाईंदी आहे या उहा कोन सुकाए? उहा हाणे पहिरियों पेट लॻी आहे, पहिरियों पहिरां पेट आहे, अच्छा, खबर उहा पए। पहिरियों। हा। ॿी उहा बीठी आहे। उहे माना माशाअल्लाह सभु मां। हीअ वरी ॿी भेण जी आहे सिधी। अच्छा। हा। भई ही कां पेट आहे? हीअ बि हिन जी आहे। ही कां पेट आहे? हीअ चोथों पेट आहे। चौथा पेट आहे। हा। ये चौथा सुआ सुई ये भैंस ये। इसकी रिज़ल्ट क्या है? हिन ॾींदो 15 किलो। 15 किलो टाइम जो थींदो? हा, आराम। ॾुही ॾेखारींदो? हा। पक सां? पक सां। हा। हिनखे छा छा खाराईंदा आहियो हिनखे भला? हिनखे ना 3 किलो खनि फीड, चोकर 2-2.5 किलो ॾारो। थोरो हक़ लियोसि हिन जो, ओ वग़ैरह ॾिसूं। बस ये मैंने इनको बोला है कि थोड़ा चला के दिखाएं इसका ऑर्डर वगैरह। एॾे अॻिते कयोसि। ये आप चेक करें, ये अभी इन्होंने चुआई की हुई है, उसके बाद ये कंडीशन है इसकी। वरी हुन पासे खां बि आहे, परे पासे। चलो जी, अभी इन्होंने इसकी चुआई की है। इसका खाली अडर आप देखें, जो ये दूध बता रहे हैं, इंशाल्लाह वही इसका दूध ये बोल रहे हैं कि हम निकाल के भी दिखाएंगे। असल में ये बात होती है नस्ल की। जी हाँ। ये असांजे अबे ॾाॾे खां वठी नस्ल हले पियो में। अच्छा। हा। असल खां वठी ही आयूं हुयूं बदीन खां असांजे नाने आदियूं। खपायूं बि कई अथऊं। ये दूसरी भैंस भी खोल के दिखा रहे हैं, इसका भी आप अडर वगैरह चेक करें। ये असल में क्या है कि गांव देहात का बंधा हुआ इनका माल है। ये मवेशी दूर से, बाहर से कोई बंदा आता है तो उससे कुछ घबराते हैं। ये आप देख सकते हैं माशाल्लाह, इसका भी अडर चेक करें। यह भाई गुस्सा करके खड़ी हो गई है। ये तो शौक़ जो माल आहे, हिननि जी त शौक़ जो त मुल्ह कोन्हे, पर हूँ बदीन नस्ल जी भली में जे अगरि वठिजे सुठी त केतिरे ताईं मिली वेंदी? साईं, इहा घटि में घटि 5 लख। घटि में घटि 5 लख। हुनजो खीर घणो हूंदो? खीर बि 10-15। 10-15 माल ते हूंदोसि। माल। अच्छा, वियोसि। चूंटे वठिजे। अच्छा, पोइ वठण महिल हुन में कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं ॾिसजनि, माना ख़ासियतूं कहिड़ियूं ॾिसजनि? हुन में ओह ॾिसजे, थण ॾिसजे, सिंग ॾिसजे, पुछ ॾिसजे, सभु शयूं ॾिसण। पुछ नंढो हुजे वॾो? पुछ भले छोटो ई हुजे। अच्छा। वॾो सफ़ा पट ते न हुजे, खुच ते चवंदा आहिनि, जंहिंजो खुच ते पुछ, तंहिंजो नाणू न पुछ। खुच ते माना गोॾे ते? हीअ खुच, हीअ खुच, हीअ खुच। अच्छा, हेठि भेॾी ताईं? न भेॾीअ ताईं न, हिते, हिते, हिते। अध ताईं? अध ताईं। अच्छा। व्यूअर्स, मैंने इनसे पूछा है कि कुंडी ब्रीड की भैंस अगर अच्छी ली जाए तो कितने तक मिलेगी, तो ये बता रहे हैं 5 लाख तक में भैंस मिलेगी। जिसकी दूध की प्रोडक्शन 10 से 12 लीटर एक टाइम का होगी। और मैंने इनसे पूछा कि भैंस लेते वक्त उसमें कौन सी चीज़ों का ख़ास ख्याल रखा जाए, तो ये बता रहे हैं कि उसके सींग, ये सींग आप चेक करें, इस तरीके के सींग होने चाहिए गोल। और उसके बाद ये पूँछ का बता रहे हैं, ये आप चेक, मैं आपको दिखाता चलूँ कि ये पूँछ, इतना पूँछ होना चाहिए इनका। और उसके अलावा ये बता रहे हैं कि इनका आर्डर वगैरह चेक करें और थनों का हिसाब। थन वॾा भला न या नंढा? न, छोटा, पूरा। छोटा। मुठ में अचे जेको। अच्छा व्यूअर्स, ये बता रहे हैं मुट्ठी भर उसका ये जो है थनों की साइज़ होनी चाहिए। ऐं छिटो घणो हुजे थण हिक ॿिए खां? छिटो भले फुट हुजे, ॿ फुट हुजे। अच्छा, माना जेतिरो छिटो हूंदो ओतिरो भलो। जेतिरो हेतिरो ओ हूंदो, हाणे हिन जो आहे न, हाँ। भले ओ भरिजे थो त हीअ फुट थियो वञे। अच्छा व्यूअर्स, ये बता रहे हैं कि ये थनों की आपस में जो है वो इनका डिस्टेंस ज़्यादा होना चाहिए। जितना इनका डिस्टेंस ज़्यादा होगा वो उतनी भैंस अच्छी मानी जाएगी। तो व्यूअर्स, उम्मीद है कि हमारी वीडियो आपको पसंद आई होगी। अगर हमारी वीडियो आपको पसंद आई हो तो वीडियो को लाइक ज़रूर करें। जो दोस्त नए हमारे चैनल पे, उनसे गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के बटन को ज़रूर प्रेस करें ताकि हर आने वाली वीडियो आप तक बआसानी पहुँच सके। अच्छा चाचा, तव्हां भला इहे जेके मालवंद माण्हू आहिनि उन्हनि जे लाइ को मैसेज ॾियो, पुराणा भाॻिया आहियो। मैसेज आहे त साईं पहिरियों उन्हनि खे खाधो सुठो ॾियनि। जी जी। हा, उन खे सुठा इहे पाका ई असां ॾुहिजे। जी जी। पलीत माण्हू न हुजे। सही। ऐं त पोइ उन जा जेका पलीत माण्हू ॾुहे थो त थण बि ख़राबु करे वञनि। अच्छा। त पहिरियों आहे सफ़ाई पंहिंजे बदन जी, सही। तंहिंखां पोइ सफ़ाई आहे माल जी। जी जी। उन खां पोइ वरी आहे चारो सुठो करे चारिजे। ऐं इंशाअल्लाह जेके बदीन जूं मेयूं नस्ल आहे सफ़ा भले में भलो आहे। असां वटि त बदीन जो आहे मूं वटि, हिते ॻोठ में ॿिए वटि कंहिं वटि कोन्हे। अच्छा। हा, मूं वटि आहे। केरु मूंखां वछ घुरे थो न त बि नथो ॾियां। तव्हांजो शौक़ु आहे न? शौक़ु आहे। ईअं न कयो, शौक़ु खे वधायो, ॿियनि ताईं, ॿियनि खे बि ॾींदा कयो। हा, ॿियनि खे ॾींदासीं पर वजह सां, बाक़ी हाणे ईअं कोन्हे जीअं आम मिलंदियूं आहिनि ईअं कोन ॾींदासीं। आम वरी इहो बि आहे जिन वटि पाॾो कोन्हे त वरी उहो नस्ल ख़राबु थी थो वञे, पोइ मिक्स नस्ल थी थो। हमेशह पंहिंजो रखंदो ईंदो आहियां। अच्छा। ॿुधे, पंहिंजे में हिन मां रखंदो आहियां। वरी जेको हाणे वॾो थियो, वरी ॿियो पुठियां तयारु थियो न, त आउं नबी साईं जे उर्स में उहो मीलाद में हलाए छॾींदो। माशाअल्लाह माशाअल्लाह। इहे अहिड़ी शइ सां ई माल में बरकत पवंदी, बाक़ी हाणे ॿियो ख़बरूं त माण्हू खणी केतिरियूं बि करे। माशाअल्लाह माशाअल्लाह। हिकिड़ो त पाॾो रखण ई सवाब आहे, इहे हिते ॿहिराड़ी में पाॾो मिले ई कोन थो। केरु बि अचे थो, असां आउं कंहिंखे मोटायां कोन थो। इहो पाॾो हींअर बि आहे, पर 2 साल हिनखे अञा रखंदुसि, सही। पोयां तयारु थींदो। हा, असल में इहो ई त वजह आहे न। हूअं त वीचारो ग़रीब माण्हू महीं धारे हुनजी 2-2 साल में फर्जे ई कोन थी, पाॾो नथो लभे। अच्छा इंशाअल्लाह ही हींअर ई के लॻी वयूं आहिनि, के लॻी वेंदियूं बसि। न, हूअं चवां थो जंहिं वटि पाॾो न आहे त पोइ उन सां वॾो मसइलो थो थिए न ग़रीब माण्हू सां। अलाए किथां परां परां गाॾियुनि में काहे ईंदा आहिनि पाॾा। सही, ऐं पाॾे लाइ मेहूं ॿुधे, असां कंहिंखे झलियूं बि कोन त भाई हे अच्छा चाचा, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां पंहिंजे शौक़ जे बारे में असांखे मालूमात बि ॾिनी, उन खां अलावा बि सुठी मालूमात तव्हां ॾिनी। ऐं अलाह साईं तव्हांजे शौक़ में, तव्हांजे माल में बरकत विझे, इन खां पोइ वधीक अलाह साईं तव्हांखे ॾे। अलाह जा अहसान आहिनि, इहो अलाह जी महिरबानी आहे। जी जी, बेशक बेशक। ॾियण वारो खसण वारो अलाह आहे। अच्छा व्यूअर्स, उम्मीद है कि आपको ये वीडियो पसंद आई होगी। इस वीडियो में अगर कोई बात मुझसे पूछना मैं यानी कि भूल गया हूँ तो वो भी आप कमेंट में बताएं हमें, तो इंशाल्लाह ये मुझे करीब हैं, ये इनसे मैं पूछ के आपको बताऊंगा। थणनि जा जहिड़ा मसइला थींदा आहिनि उन जे बारे में थोरो ॿुधाईंदो त इहो थणनि जो आहे पहिरियों त सफ़ाई। हा हा, सफ़ाई हिकिड़ो माण्हू हींअर आहिनि जेको धोअनि बि कोन था थण ऐं मेयूं था ॾोहनि। हा, हिकिड़ो ॿियो वरी चवंदा मेंहं खे ॾोहण खां पोइ वरी कुझु टाइम तकिड़ो वेहण न ॾिजे, ईअं बि आहे छा? न न, ईअं कोन्हे, ईअं कोन्हे, ईअं कोन्हे। बाक़ी आहे सफ़ाई, पहिरियों आहे सफ़ाई अधु ईमान आहे, सभु कुझु आहे। सफ़ाई जेतिरो रखंदे माल जी ओतिरो सुठो आहे। अच्छा व्यूअर्स, मैंने इनसे पूछा थनों के मसलों के बारे में, तो ये बता रहे हैं कि थनों की जो है ना चुहाई के वक्त अच्छे तरीके से सफाई की जाए और अच्छे तरीके से सफाई करने की वजह से फिर वो थनों में जो है ख़राबी के मसले मसाइल नहीं होते। ज़्यादातर ये बता रहे हैं कि जो मसले होते हैं वो सफाई न रखने की वजह से मसले आते हैं थनों में। अच्छा, पोइ जे अगरि ख़ुदा न ख़ास्ता को मसइलो अची थो वञे, पोइ उन कहिड़ो उन जो इलाज कहिड़ो? उन जो इलाज पोइ साईं डॉक्टर कंदो, असां हूं ॿाराड़ी जो ॾस बि अहिड़ो जा ॾस बि कंदा आहियूं। अच्छा, छा ॾिबो आहे ॿाराड़ी जो ॾस बि? ॿाराड़ी जो ॾस हाणे कहिड़ो असांखे ॾियूं त हीअं कबो आहे, असांखे ज़हन में कोन्हे था जो हेसीं ताईं को बि असांखे अलाह ख़ैर कंदो। हिकिड़ो माण्हू तजुर्बो हूंदो आहे, ॿुधाईंदो आहे जेको तजुर्बो हुजे न, हा तव्हांखे ॿुधायां, पर असांजे लाइ मसइलो इहो थी कोन। अलाह ख़ैर कंदो, अलाह ख़ैर कंदो, अलाह साईं बचाईंदो सभिनी खे इन्हनि मसइलनि खां बचाईंदो। ऐं तव्हां जेका पॉइंट ॿुधाई صفائي آهي ان تي اگر دوست عمل ڪندا ته انشاء الله هو به انهن مسئلن کان بچي ويندا. پهرين آهي صفائي ۽ پڪائي. پاڪائي ۽ صفائي اچھا ويورز یہ بتا رهي هين پاڪائي اور صفائي ڪي ساتھ اگر آپ ڀينسون ڪي چوائي ڪرين تو انشاء الله آپ ڪي پاس یہ آپ ڪي ڀينسون مين یہ مسئلہ نہیں ہوگا ليڪن زياده تر جو لوگ هوتي هين نا وہ بيچاري ان ڪي مزدور هوتي هين آپ تو خود هين مالڪ ڪرني والي مزدور پھر وہ بيچاري مزدور بھی جان چھڑانے کے لیے پھر جلدي جلدي مين بس یہ ڪرتي هين ڪي ڀائي. یہ هماري مزدور هين سب صاف ستھري هين. اصل میں آپ ہیں اگر آپ کہیں چلے جائیں نا 10 دن اس کے بعد پھر رزلٹ اور ہوگی۔ یہ تو ہے۔ اور یہ یقین والے بندے ہیں۔ یہ آپ کے یقین والے بندے ہیں، یقین والے بندے بھی کم ملتے ہیں۔ ہمارے رشتہ دار۔ وہ میں وہی بہت بات بول رہا ہوں نا، یہ آپ کے یقین والے بندے ہیں، وہ سچے دل سے آپ کے پاس کام کرتے ہیں اپنا سمجھ کے۔ زیادہ تر مزدور ایسے نہیں کرتے۔ نہیں ایسے نہیں، یہ ہمارے اپنے ہیں۔ صحیح صحیح۔ تو ویس امید ہے آپ کو ہماری ویڈیو پسند آئی ہوگی۔ انشاءاللہ آپ کا اور ہمارا ساتھ جڑا رہے گا۔ آپ ہمیں دعاؤں میں یاد رکھیے گا اور ہماری گائیڈ لائن کرتے رہیں تاکہ ہم آپ کے لیے اچھی اچھی ویڈیوز بنا کر آپ کو اچھی اچھی معلومات بھی دیتے رہیں اور شوق بھی دکھاتے رہیں، اور اس کے علاوہ بیوپار کے جو جانور وغیرہ وہ بھی ہم آپ کو دکھاتے رہتے ہیں، منڈیوں کے ریٹ وغیرہ ان کی بھی ویڈیوز ہیں ہمارے چینل پہ، آپ دیکھ سکتے ہیں۔ تو انشاءاللہ آپ کا اور ہمارا ساتھ جڑا رہے گا۔ ہمیں دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اللہ نگہبان، خدا حافظ۔